चैते के महीना में नया नया अन्न होला ए चैते के महीना में किसान के घर खुशहाली होला ए चैते के महीना में 2022 में 20 में कोरोना आई रहे चैते के महीना में याद बा हमारा फागुने चैत में कोरोना आई रहे अब फागुने चैत में युद्ध चालू बा चैते में है नचनिया नया नया आइल भी है भाव लागो एगो शायर के माध्यम से तनी हमारा के तनी सुने हिंद में प्रति बरस आती है नौमी राम की राम का सुमिरन करा जाती है नौमी राम की हिंद में प्रति बरस आती है नौमी राम की राम का सुमिरन करा जाती है नौमी राम की हर तरफ संसार के हर घर में हाहाकार था देश पर जब हो रहा दुष्टों का अत्याचार था ये भूमि सह सकती नहीं पापों का इतना भार था उसी समय भारत में ईश्वर ने लिया अवतार था BR 29 जिगरहवा साउंड के माध्यम से हमारा कमल पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा यह सब सबक सिखा जाती है नौमी राम की राम का सुमिरन करा जाती है नौमी राम की रामचरितमानस से शिक्षा मिलेला कि एगो माता पिता के व्यवहार कैसन होके के चाहिए एगो भाई के रिश्ता कैसन होके के चाहिए एगो मर्द के मेहरारू के रिश्ता कैसन होके के चाहिए एगो राजा अपना प्रजा के प्रति कैसे ख्याल रखेला एगो दुश्मन अपना दुश्मन के प्रति कैसे सजग रहेला किस तरह माँ बाप का सत्कार करना चाहिए राम जानकी मंदिर कसदेवरा मठिया के माध्यम से हमारा के मिलवा पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा किस तरह माँ बाप का सत्कार करना चाहिए किस तरह दिनों के प्रति उपकार करना चाहिए जाए तो सके नहीं हो ऐसा तो हम व्यासन न देखल रहे बताई ना जब तहार प्रेमी रहला जात रहला भेंट करे खातिर खाए भगा देलो खाए खातिर जात रहला खाना खाए खातिर काहे भगा दे रोटी जा। बोले करे बड़ा ओकरो हिस्सा खा गइलो बाल किस तरह दिनों के प्रति उपकार करना चाहिए किस तरह इस देश का उद्धार करना चाहिए राम का यह गुण बता जाती है नौमी राम की राम का सुमिरन करा जाती है नौमी राम की सोनू सनेह जी के बड़ भाई हजार रुपया हमारा के देने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा बालू माफिया बाप रे बाप एक टेलर के घड़ी 4000 5000 दाम बा हार्दिक हार्दिक स्वागत भाई जे जुटल बा माफिया जुटल बा बालू माफिया हाँ संतोष भैया कहता रहे सब लोग माफिया बा आई जा गिलास खाली है बा अच्छा भरी जाई अच्छा रौरो संतोष ना हो तो रौरा बानी जी जी रौरा बानी बालू माफिया अच्छा आउ बड़े डीजल माफिया हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा
तेजा राम विवाह हो गइल बा चैता चैती हमनी के गावे के बा चैत के महीना हो सब कर गहूं पाक कोई मसूरी कटाए लागल सरिसो कटाए लागल अभियंता वो भी 4 बजे भोर में देखनी ही जे काटत रही हमारा घरे है 9 बजे ले है सुत रहती है देखा ना है कर अरे एकर सहकल देख है 9 बजता है सुतल बिया चले के बा खेत में ये सुता के बेरा रे अरे अरे बूढ़ा बाबू बूढ़ा बाबू चले के बा गेहूं काटे हे जा सुतर अब चल चल मारा को छूल दे अरे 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 बाड़ा तारा देही में दर्द भइल बा टटई नहीं धइले बा बेकामे कइले ए राजा जी हां कारवा भोरे भोरे कर कर करीनी एक तो रात भर वा सूते ना देनी होई काम करो गाय भैंस खैल कि का बा मैं रातों में हमारा से खटनी कराओ तोर कथा हम सुनने खातिर तोरा के जगवनी है चले के बा खेत में कटिया करे हमारा के कथा मत सुनाओ चल खेत में काटे चल ढेर बड़ बड़ के नद बोली हम कोनो ऐसा नइखी आई तिलक दे के आइल बानी हमारा से 2 गो ड्यूटी ना हो कोनो 1 गो ड्यूटी करवाई चाहे हमारा से रवा खटनी करवाई चाहे कटनी करवाई अच्छा भाई हम काहे कटनी करे जाई रउआ 2 भाई बानी अच्छा हमनी के 2 गो गोतीन बानी बड़की दीदी कटनी करे ना जाई तो हम कनिया बनी तो हम जाई कटनी करे आई रे बाप हम किसान के लड़की हई अपना नैहर में फोन कर दे गेहूं मुसरी मंगा ले भले बजरा के लिट्टी खा के रहो भूमिका मत बनो चले के बा काटे चले के बा काटे डीह मत बनो हम ना जाए कटिया करे हो मजबूरी में हमारे घर से बाहर ही निकले पड़ता ए अम्मा जी सुनो लोग हमारे घर के कहानी हमार मर्द हमारा से खटनी करावल चाहता आई हो माई हम कटनी कर बाबा बाबा आई भासुर जी बैठ के खोई हैं जय दे हम कटनी करब हाई मोटका भासुर जी बैठ के खाई हैं ते दाज लेबे भासुर जी के छोड़ दी हाई गोतिनी बाड़ी हम कटिया करे के लिए आई उ खाई हैं डंडा दो ऐसे ना मानिए डंडा कसो हम कटिया करे ना जाए ना मारी मारी ना दिबे भैया लोग मुखिया जी भाई भाई में कुछ ना होला मेहरारुए अलगा करावेली सो अरे ते हमारा लंगड़ा भैया के दाज लेबे अरे वो हमार बड़ भैया हवे वो अपन परिवार जैसे मन करी वैसे जिये हैं मन करे तो कटिया को के जी हैं चाहे सूत के खाई हैं चाहे अरे ओसे तोरा मतलब का बारे ओसे तोरा अरे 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 ना रही का अरे कहां घर भागी का अरे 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 होई लइकवन गली आवला जो देखा होई लइका रो बाजा त लाठी है जा त जाके अम्मा जी के कान में फुसुर फुसुर चल है ने आ एने आओ ने आ ओइबे की आ चल अभी चल चल घर में ओ में के हम मौगा मरद ना हई चल है ने चल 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 खेत में चल चल हसुआ धर हसुआ हसुआ धर है न सुन हसुआ हां ए राजा जी हम जीवन में कोई हसुआ धोइले नहीं धरबू ई हसुआ नहीं खेद है अच्छा धर बे ए जी धरा
एकरा के देखावा हसुआ के बेट देखावा देखावा देख अतने मोटा होला तनी लाम गेहूं कैसे कटाई कैसे सुन हेने आओ कम है यार उझर जाए तो भैया एकरा से गेहूं कटवा के मानम राम जी भैया हां है सुन खेत में लिया जा खेत देख वो हसुआ के भेंट कैसे धराई देख एक हाथ धर एक तरी हां ओहो फूलू के टाइट ना टाइट ना फूल के ना त पानी छोड़ेला आराम से हां हे तरह आ गेहूं कैसे कटाई कैसे एक हाथे हर धई गेहूं के डांटी आ हई हसुआ वाला हाथावा जैसे जैसे ऐसे हाली हाली गिराई भैया हमर ना जाई है हां एक तो में बाणे लौंगड़ आ दूसरे में उनकर बहु सिर के ऑपरेशन भइल बा आ सुन भौजियो ना जाई जानता रे का है ओकरा लइका होखे के बा अच्छा 8 महीना हो गुल बा अच्छा ये राजा जी रोवा जब कहते बानी राउर भौजाई के लइका होके बा अगर हम जाई अगर हमार लाज लगी खेत में कटिया करे अगर रोवा हमारे के आड़ में बैठा के कटिया कराइब ना तो हम कटिया कर केथी में भाव लागो कहतिया मौगी एगो लयदारी चैत के ओकर बाद एगो चैता एगो चैती अरे बढ़नी बहार देवी अरे कदम के चटनिया आ दिन में होई कटनी रात में होई ना खटनिया दिन में होई कटनी रात में होई ना कटनी दिन में होई कटनी रात में होई ना खटनिया होई कटनी रात में होई ना कटनी बढ़नी बहार दे बढ़नी बहार दे कदम के चटनिया भैया हमरा अष्टजाम के आचार्य बजेंद्र बाबा हमरा के दिले बने पुरस्कार केने बने वहां के अच्छा अच्छा गोल लगत नहीं हार्दिक हार्दिक स्वागत बा ए अरे दिन में होई कटनी रात में होई ना खटनी दिन में होई कटनी रात में होई ना रात में होई ना खटनी दिन में होई कटनी रात में होई ना कटनी बहुत गरम हवा बहुत गरम हवा जोरत जमीन हो कोरावा में लेला बहुत गरम हवा जोरत जमीन हो कोरावा में लेला अरे तो बहुत खत्म बड़े रे भाव लागो संतोष भैया हजार है ए राजा जी बार बार यहाँ के बोलाओ तनी कि भासुर जी के पाल टन के ले जाई अगर छुआ जाई तब पूरी खिया भाव लगले बाबुआ तनी मुर्की मारो मुर्की का कहतिया काटे खाती निकल बिना घर से काटे खाती खेत सैया निकल बिना घर से मिंटू पटेल जी हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन भाव लागल काटे खाती खेत सैया निकल बिना घर से गहूँ चाना मसूरी मंगल नहीं हार
मंगल बनाई हार से कहतिया बजड़ा के लिपि बजड़ा के लिपि खाई बजड़ा के लिपि खाई बन के रहो बिछड़िया आ दिन में हो ही कटनी रात में हो ही हटनिया दिन में होई कटनी रात में होई ना दिन में होई कटनी रात में होई घाम लागताए राजा घाम लागता हो घाम लागता है राजा घाम लागता भारत पावे लाला छोड़ दे हमारा भारत पावे लाला छोड़ दे घाम लागता है राजा घाम लागता घाम लागता है राजा घाम लागता भारत पावे लाला छोड़ दे संतोष भैया हमरा के दिले बनी पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा हाँ हाँ जूली मोहित भैया के लगे जा भावी प्रत्याशी बनी मान सम्मान और यही तरी और बना रहे हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा वाह अभियंता जी ठीक करने हैं कि माता बहन बेटी लोग रह सब बानी तो जे हमने के यूट्यूब पर जे हमने के देख ले बा वो कही नो जब मारा हो लंगड़ा तो उहे पर बूढ़ो नतिया उहे कौनो नतिया कम नहीं खा कौनो नतिया कम नहीं खस भाव लागो यूट्यूब वाला लोग के बिली गोइल बा बड़का टेंगरा बिहने ये छोड़े बड़ भैया हमरा संतोष भैया थमनेल में हार्दिक हार्दिक स्वागत बा ओजे मुर्गी मारो मोहित भैया सुना जूली आपन ले लिया दहिना हाथ में आ हमार ले लिया बमारा हाथ में हां हमनी के खाता नंबर दे दी हो भाव लागो कहतिया अरे हम से चैतवा के हमसे सहाय ना चैतवा के घाम हो सुभर शरीर हमार जरी जाई सुभर शरीर हमार जरी जाई कहतिया जे एगो काम कर सकेले कहबत लेके कहबत लेके हमारा भावी प्रत्याशी हमारा मोहित भैया 1000 रुपया दल बने पुरस्कार आ दिन में हो रात में उहे लगल गोड़ दबावे जौना गोड़ में हाड़े नहीं भा लागो वही गोड़ में पोलियो मर ले आओ है नहीं पैसा लेके है नहीं आ जा कहती है मौगू का कहती का कहती है न रहा है नहीं भा लागो कैसे
अरे सूते न जाए ये हमरा मुखिया जी रुकी रुकी हमरा बजेंद्र बाबा अठजाम के आचार्य बने यहाँ के आग्रह कर तनी रौरा आई हमरा मुखिया जी की इच्छा बजे रवा के हम सम्मानित करी एगो माला से हमरा मुखियो जी कर ये बड़ी भाग्य बा जे हैसन समाज जोरदार तनी थपड़ी बाजे बजेंद्र बाबा गोड़ लगे तनी मान सम्मान यही तरी रवा सब के बन रहे हार्दिक हार्दिक स्वागत बा मुखिया जी के प्रणाम करो का कह दिया सूते न जाए राजा खोरी सूते न जाए राजा खोरी आगी न लगाई अपना जुलूम जवानी आगी न लगाई भी अपना जुलूम जवानी आगी न लगाई भी अपना राजा जुल्मी जवानी में कह दिया ढेर जन काटा ढेर जन काटा बारूद ढेर जन काटा बारूद मुस्की जवनिया दिन में होई कटनी रात में होई ना हटनिया पैसा लेके होना राह धरो परम आदरणीय हमरा संतोष भैया चलो चलो पैसा लेके राह धरो है ना ई मत जानो एक दिन गिल्ले रन जा तू 10वां नंबर रहले है जी मूसा